का दूध पीथस यार, बार बार अतक देर के पियत हस, सुबह के पियत हस ते ह, मोर दिमाग मत। पवन सुत बिनती बारंबार। मन कइसे बैठो रे? अब ठंड में कइसे होथे? बता ना, बता ना, वहाँ कर बैठो ते कर कइसे आगो? ठंडी लगत ना? ठंड तो चालू हो गे। ते यार, एक जान खुसर गे रे मुंडी। चलो बैठे रहो, पर चाय पीबो, चाय। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। सुबह के बज गे 7 और अभी सुत के उठ के आत हूँ संगवारी हो। ये दे लकड़ी में फंसत हे। तुम्हर घर बनथे अंगाकर रोटी, नंगाकर रोटी कथन हमन। चलो अभी चाय पीथन। कइसे ठंडा हो गया वो? ऐसे का भाजी? दाल भाजी। दाल भाजी। संगई दाल भाजी, दाल भाजी। चलो चाय पीथन संगवारी हो। मस्त आगी सामने बैठ के चाय पीबे ना, मजा आ जाथे। वहाँ पे बना दाल भाजी हमर। दू ठो बना, पतला पतला बना इसे। कन देथन और अपन चलथन ऊपर से, आप मन ला नजारा दिखाथन संगवारी हो। तो पीछे देख सकते हो कितना फॉग हो गया है संगवारी हो। तो अभी एक आध दिन बीच बीच में वीडियो नहीं आत संगवारी हो, कारण यही है कि पापा मन चले जाथे सोसाइटी, पापा और भाई है ना, तो सुबह सुबह जाम तोड़े लगथे संगवारी हो। तो जाम ला मैं अउ माँ तोड़थन और सीधा अपन मन ह निकल जाथन बिना नहाए दुरुग बेचे बर, है ना। तेकर वजह से वीडियो एक आध दिन नहीं बना पान, तो अपन ह पुराना वीडियो देख के एंजॉय कर ले करो। और बहुत ही खूबसूरत नज़ारा यहाँ से दिखथे संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ। रूम साइड से हरे संगवारी हो, जो कि इसे दिखत हे, अभी फॉग फॉग होत हे। नीचे हरे पूरा बाड़ी है, देख सकते हो पीछे में है ना, यहाँ पे पूरा रहर वहर बोआए रथे। और ये अपन रूम में है, तो अभी चलथन ऊपर डहन, ऊपर ले दिखाथन आप मन ला। अभी आ गे हन ऊपर में, मस्त घाम उगे हे डहन बर। और डहन पूरा देखो चारों मुड़ा, तो चारों मुड़ा मस्त फॉग हो गए हे। यहाँ देख सकते हो, सुबह के 7 बजे हे अभी, 7 ले थोकिन ज़्यादा हो गए हे। ए डहन नदी पूरा, नदी के जो ओस रथे ना, वो उड़ उड़ के ही डहन बगरथे पूरा। ये दे पूरा चारों मुड़ा इस प्रकार से दिखत हे अभी। सुबह सुबह लइका मन जुगाड़ करत देखो आगी तापे बर, केरा भूसा ल सकेल सकेल के लावत हे जगह नदिया के करार में, और मस्त तापही और जाके नहाए बर कूद देथे। ये हमर भूरी आगी का टेक दे हे दे रोटी खाए बर। ए भूरी, एक झन का हे तोलू ह? तो यहाँ से एक ठो गजब के हे दिखात हो संगवारी हो। देखो यहाँ पे नदी में, बीच नदी में मछली पकड़त मछुआरा मन ह, लइका मन आगी ताप रहिस हे। हव, आत हस, आत हस। देख, आगी तापत हमर बाबा मन। चलो संगवारी हो, अभी नीचे उतरथन, नीचे उतरे लगथे। खाली होगी। नेक्स्ट रोटी पकने जावत हे। तो यहाँ पे देखो संगवारी हो, मिट्टी के सिगड़ी, यहाँ राड लगे हुए हैं, मस्त कोयला डालो और जलाओ। गैया मन ला पहुँचाना है का? काली ते हे कर दे रहे, बांध दे रहे। बांधे रहे ना? कोटना कर बांधे हैं। कैसे करना है? आजो बांधना है? एक दिन बांध के। बांधे तो लगी, भग भग के आथे फिर। नहीं, ओला हमेशा बांधेच ला लगी, वो इसने करी नहीं थी। ये नहीं भागत गए, एक सन में यहाँ लगा गए। मन कहाँ है वो? अरे हाँ, देख, एक ठोन कहाँ है वो? थोड़ा रेंग दिस का। संगवारी हो, नीचे पटा गे हे ना, तो ऊपर ह छेनथे, मुड़ी कान हे दे। ऊपर ह छेनथे, काबर के नीचे इतना ज्यादा पटा गे हे अंदर के, पूरा मिट्टी बाहर निकाले, निकाल के पूरा बेस करे बर अपन मन ह निकाले ना। तोर भगोड़िन दाई ला आज फेर बांधहूं मैं, पता है तोला? बांध के रइहूं मैं, रोज के भगा के आथे वो। हाँ, का दूध पीथस यार, बार बार अतक देर के पियत हस, सुबह के पियत हस ते, मोर दिमाग मत। हैं? रुक, रुके रहा, हैं? ए गाय गेरवा नहीं, ओकर सुद्धा हेरबे, भी वाले हरे। कदे वाला गेरवा? ये गेरवा है? हाँ, ये। हाँ, चलो। तो डायरेक्ट यही कर बांध दूँ ऊपर। कर बांध दे, कोटना। बंधाना है कहा थे, वो बोकले देखत हस। कोटना कर बांध दे। रोज के भगा कथस। वाह, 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 तीरथ तेल देखत हस। बोलो, खिंचथस काबर? तोला नहीं पीना है तो ते भी खसका देन गई से गए दे। ये ले, पियो अब। चल तोलू भैया, बहुत हो गए भैया, अब बहुत हो गए भैया, अब मैं जात हूँ भैया, लेगहूँ भैया। ते पीबे त मैं कतक बेर लेगहूँ भैया, है नहीं भैया, है नहीं भैया? हाँ। अब भी धूत का था, चल हट, चल, चल ओड़हन घूमबे जा, भूरी चल दे, चल, चल तो जा। भूरी है, चल दे ओड़हन, वो मेटर मेटर करत हे। चलो, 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 चलो। ए गोंडोल, चल, चल गोंडोल, चल। ते कहाँ भागत हस बे? तोलो। ये तोला बांध के लेगहूँ रे टूरी। कत्ता दिन नग दिन नग दिन नग, कत्ता दिन। हाँ, एक जगह, एक जगह, एक जगह। कहाँ तोलू भैया? चलो रे। ए, चलो, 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 चल। अब भाग तो बता भोला अब। चलो, वाह, चलो रे, चलो। अब तुम्हाला खाए ल नहीं मिले, ओड़हन खाऊ और करा टाइप से चलो। देखना है पेरल। चलो अब, अब चलो। चल रे दुर्गा, चल तो, छोटी। हाँ, चल, चल। चलो। ए! ए! जयराम बल्लो। जयराम जी, जयराम मितान। कहाँ चलत? बस हे बगीचा डहर जाबो। तो जा बेंदरा आगे। तो आज सुबह लइका मन के स्कूल है। रहन काली काम पूरा हो गए, जितना बचे रहिस पूरा निपटा रहिस है। स्कूल चले हम। जय भोलेनाथ। तो अभी धान लुवाई चालू हो गई संगवारी, हार्वेस्टर एकर खड़े रहथे, जोला धान लुवाना है एकर ले उठा के लेगथे। चलो चलथन अभी घर, घर में मिलथन आप। तोला एक चैलेंज है, ठीक है? ते बिना है थेमे, सुन ना मुंडी, ए टुरी, बिना थेमे ना ते ये नाली तक लाग दिखा मोला, हाँ। हाँ, लाग दिखा। ए, ए, थेम दे रे। देख उलन जाबे बिड़ा नाली में फेर। बेरा लाते हो। हैं? काकर पेरा लाते हैं? काकर है? इतिल लाबो, इतिल तो आ रहिस हमरो हा। ए, उतर गे टूंग ले। पेरा हल्का होथे। चलो संगवारी हो, अभी नहा के आथन नदिया ले। आज नदिया में नहूँ मैं ह, बहुत दिन से घर में नहात रहूँ, काली नहाबे नहीं करे रहूँ, तो आज नहाथन। चलो संगवारी हो, अभी नहा के आ गए हैं, अभी खाथन अपन मन अंगाकर रोटी। जर गे हे। तबो ल खाबो संगवारी हो, आज हे हमर घर बने हे आज काजी सब्जी बताए रहूँ आप मन ला, कौन से बताए रहूँ, दाल भाजी ना, दाल भाजी बने हे वैसे तो, लेकिन मैं कहूँ सेमी आलू खाऊँ मैं। सब्जी के नाम तलोक भुला जाथों संगवारी हो, का बताबे। चलो खाथन फिर आप ला मिलथन अंगाकर रोटी खाए के बाद। चलो संगवारी हो, खाना पीना खा के आगे रहेन तैयार होए बर, और तैयार हो गए ना, अभी निकलथन अपन मन काम में। काम ले आए के बाद आप ला दिखाथन का का होथे आगे, आप मन बने रहो। तो संगवारी हो, काम ले पहुंच गए अभी घर। अरे मोला देखो, मुंडी मन ला हाथ पीटे, एकदम कोंटा म चिपक के बैठे रहती इसमें। ओए, अपने मगन में ही अपनो खाना खाथन भैया। बेदाई आवे डोंगरी पहाड़, कैसे सुत गए हो? ये दे। चल, मोर बर खाना निकाल। दूँ ना। चलो संगवारी हो, फ्रेश हो गए अभी अपन मन ह खाबो भात। और हमर घर बने हे आज दाल भात। तो आज मस्त घी के साथ में खाबो अपन मन ह। ये डहन लाना थी। मजा लेते हुए हमन घी ला ना दाल बरोबर खाथन, खतरनाक घी खवइया। डाल दे, डाल दे, डाल दे। लाइट बंद किया जाए। और लाइट ज्यादा आही फिर बिल ह। ये लगा के सब रूम में जाके लाइट। और का? बिल बचाव गा, मोर पैसा कितना होथे बोल के। वो मोर में बने डालबे भैया ते। हाँ, देखत हस वो। दे दे न त पैसा। हाँ, दे। कहाँ कमाए? ते त कमात हस ना। कहाँ कमात हस? तोला तो 1000 हो गए का। तो? 800, 200, 300। चल डाल गा, ये तो पानी पानी लगत दाल ह गा। इतना गाढ़ा। गाढ़ा है दाल है। अच्छा चूरे नहीं है का? चूरे नहीं गा। नहीं है। दे उठा। गाढ़ा है ओकरे कारण। मोर में पहली बार। पिंटू निकाले रहिस। इतनी ला। आज मैं भैंसा दूध लाऊं, भैंस दूध। कहाँ भैंस दूध है? अरे भैंस दूध का तो भैंस गे वो चार के। ओके। हाँ। ले हूँ ना हूँ। चलो संगवारी हो, खाए के बाद मिलथन आप मन ला। अभी प्रोग्राम देखबो हमन खात खात। चलो संगवारी हो, फाइनली खाना वाना हो गए। अब अपन मन ड्राइंग में भिड़थन, जो आगे अपन मन बनाए रहे। बाल ला कंप्लीट कर रहे हो, अब फेस में काम करथन अपन मन ह, है ना, आँख वाँख ला बनाथन, तेकर बाद फिर शेडिंग करबो। तो अभी काम खतम करे के बाद आप ला दिखाथन। संगवारी हो, बैठे बैठे 9:30 हो गए संगवारी हो। अभी मैं कंप्लीट कर रहा हूँ मुँह और आँख ला, है ना। तो अभी कुछ इस प्रकार से दिखत है। अभी पूरा बने के बाद देखहू संगवारी हो, शेडिंग के बाद इतना तबाही दिखी, है ना। तो अभी फिलहाल आगे के ला अपन मन काली करबो और ये ब्लॉग ला यहीं पे खतम करथन संगवारी हो, काबर के एडिटिंग करहूँ नहीं तो मैं यहाँ एडिट करत करत सूत जथूँ, कई दिन नींद पड़ जथे मोर इसने, है ना। तहान सुबह कन फिर एडिट करे बर दिक्कत हो जथे। तो चलो नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन। ये वीडियो आप ला कइसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो। मिलबो नेक्स्ट वीडियो के साथ संगवारी हो, लाइक शेयर कमेंट ज़्यादा से ज़्यादा करहू। धन्यवाद। जय श्री राम, राम राम, जय जोहार।